पाकिस्तान पीपल्स पार्टी जे अॻुवाण पीएस अठहतरि जे एम पी हाजी अलीसन ज़रदारी चयो आहे त नव फेबररी ते हैदराबाद में पी डी एम जे जलसे आम में पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी तारीख़ी ख़िताबु कंदो जंहिं में पी एस अठहतरि जो अवाम भरपूर शिरकत कंदी हुनजो त जलसेगा में अवाम जो, जो, जो सोनामी नज़र आवाम मौजूदा इमरानी हुकूमत मां मुकमल तंग अची चुको आहे अलीसन ज़रदारी चयो त पीपल्स पार्टी आवाम जो हक़ीक़ी तर्जुमान पार्टी आहे आवाम हमेशह पाकिस्तान पीपल्स पार्टी सां गॾु आहे को बि आवामी मनसूबो कोन्हे हुन वधीक चयो त इमरानी हुकूमत हाणे घणी देरि न हली सघंदी छो त आवाम सतायल आहे ऐं हू हुन हुकूमत खे हाणे हिकु पल बि बर्दाश्त कंदा एम पी आसन ज़रदारी वधीक चयो त ठटे जी आवाम हमेशह पीपल्स पार्टी खे सपोर्ट कई आहे ऐं हू पका जीअल आहिनि ऐं हू हैदराबाद जलसे में साबित कंदा त ठटे जो अवाम मुकमल तौर ते पाकिस्तान पीपल्स पार्टी सां गॾु आहे कैमरामैन अली अहमद सां गॾु राजा अब्दुलर रज़ाक़ सोलंगी वर्ल्ड न्यूज़ सिंधी ठटो